संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, हमन आज जाथन पंडवानी में, अर्जुनी गांव, जिला बेमेतरा, दसगात्र कार्यक्रम में। एके टाइम होना हे कार्यक्रम हा। तो घर से तो निकल गे रहेन हमन हा, अउ हमर पुराना पेट वाले भैया हा बोलबम में जाथे, यही कारण से हमन हा पतोरा के भाई ला लेगे बर आए हन, ऋषि पेट वाले ला। तो ओहा कुछ काम से बाहर गे, 10-15 मिनट अभी रुके ल पड़ही। तो अभी बस हमन ओकर घर जाने वाला हन, कुछ देर बैठबो, चाय वाय पीबो, ओकर आत ले तब तक बढ़िया हमर टीम के मन आराम करही, ओकर आत ले, ओकर बाद हमन ह निकलबो यहाँ से, है ना। तो चला, चल गा फूफा बैठे ला, चला जल्दी आ। गाड़ी में नहीं जाबो? गाड़ी में जाही, ओती कहाँ गाड़ी जाही? ओमे तो चौक हे कहीं से अड़ही। लेगबे गा? चौक हे कहीं तो में तो। इही मेर तो हे पास में। हाँ, चल पैदल जाबो, मैं घर ला नहीं देखे हूँ, चल आगे आगे तुमन। मैं? हाँ। वीडियो बनाबे ते। चला। आवा जल्दी आवा। आ गा पेटी। तो संगवारी हो, ये दे जात हन, आगू में तो बेंदरा बैठे हवय। ए दे हमर तबलाहा तास ला धरे धरे जात हे, काबर इमन गाड़ी में बैठे बैठे तास खेलथे। देखा तो तास ला टांग ऊपर डहर गा। वही तो। एकर फूफा मन, एकर फूफा मन आई बैठे, एकर फूफा मन आई दे। कालू, कालू मुँह के बेंदरा एकर फूफा हे। कतेक दूरिहा में ओकर घर गा, तीर म हे कहिसे। दाई बुलाए बर आए रहिस त। कते रह दे त मोर को नहीं देखे, मैं तोला देख। कार्यक्रम होइस तेन चौक म हे कहिसे, कति बर हे, दोती हे का? अरे वो हदो में रहे, पेड़ में रहे। हमन आए रहे नहीं हा कार्यक्रम दे बर। चल दे गा, ऋषि पेट वाले ताय गा, तनी जानस। तै ऋषभ हे कहिथस, चल निर्णय हो जी आज ऋषि हे का ऋषभ हे। चल, कोन घर हे गा? चौक म त आ गे हन। वो गाड़ी खड़े हे ओदे। हाँ, वही हरे। का? धन्यवाद भैया। त खोजत खोजत म ऋषि के घर हा हमला मिलिस संगवारी हो, भैया बताइस हे। अभी पहुँचने वाला हे, निर्णय होही ऋषि हे का ऋषभ हे। ए तबला वाले नहीं मानत बच्चा का। मैं ले आ गया तब तुम भुला गए थे। कार्यक्रम में आ रहे हैं भैया, वैसे बहुत दिन बाद आथन ना, ताकब नहीं रहे। हाँ, तो उधर तुम्हारी गाड़ी खड़े भी सोदर आ रहे हो का? हाँ, और रात को आथन त मैं सुते बैठे रहिथंव, मोला आकब नहीं रहे। अउ छोड़े बर आथन त। अउ कई बार चल दे बीच बीच में जाए बर, हाँ। हाँ, हाँ। अरे, दूसर, वो लड़का है का? हाँ, वो बड़े। ए दे आगे निखर घर। कैसे गा भाई? अरे यार, वो मुंह में घुस रहे हैं। ए दे ओकर माँ। ए ओकर बहन। तबियत मैं कहा था, वो, मतलब, वो नो है, नो है, ठीक है। थोकन आ ना, दिख ना थोकन। ए दे हमर ऋषि भाई आगे। काय वो बाथरूम में तुम जाए, मतलब, परेशानी होते ना, बड़े बड़े बाथरूम जाना। अगर तो कहीं चीज ला बताते तो संपर्क करते, वो चीज ला पूछे तो पूरा नॉर्मल ही निकलते। हाँ। और नॉर्मल निकलते तो हम माइंड काम नहीं करे। माइंड काम नहीं करे। सही बात है क्या? अरे सर जी, रिपोर्ट आप एक बार हाथ लगा दीजिए, सीटी स्कैन करना चाहिए। अब कहा था ना, मैं सीटी स्कैन करा दो। उहुल करा दे। बाकी हर चीज हो जाए। उहुल कहा था तो उहुल करके दे। अब काय डॉक्टर घर गए तो ये चीज नहीं होए कि वाली बात नहीं, पूरा चीज ये बता। एमआरआई करवा। अभी सीटी स्कैन? नहीं, सीटी स्कैन अलग होता है। एमआरआई मशीन में घुसे। हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। हो गया। हड़बड़ा जैसे। हाँ। माया में फंसे बर जल्दी लगथे। अउ मन कहाँ गए? ओ, मनु के डार घूमत हे, गाड़ी चालक पूछा नहीं। ड्रेस उठा के प्लेस्टर है, कपड़ा ला है। हाँ। पण बाप असन लगे जे भजिया खा ले के। चल गा, ते कुछ भी। तो संगवारी हो, हमन एदे निकल गे हन, अब जाने वाला हन। ऋषि भाई ह एदे आत हे अउ चाय पियत बैठे रहे इंकर घर में। अउ हमर तबलाहा मन ह एदे आवत हे, आवत हे। पापा भजिया खा ले के दी। वो मजाक करत हे ना। गदल के दिन नहीं जावे, भजिया खावे के लिए। ए तबला, हाँ, इसने संगवारी हो, एकर बात में ध्यान मत दो। कुशल हे दाई ददा हो, एकर व्यवहार ला देख लो। बाप असन के नहीं हे, तेन काकर रही हे। हाँ, अब खाए बर कहिबे त फिर वो पता नहीं। अच्छा हो। जहाँ चालू करी तहाँ पे कॉमेडी मार। कौन साइड ले आए हैं? उही डहर जाही। एकर आधा नहीं जुटला बजाए हे। हाँ? एकर आधा नहीं जुटला। खा खा के मोटावत हस ऋषि, वैसे मोटावत हस। तो भैया, तोर बहिनी हे पतली पतली। मैं दुबरा गया। हाँ जी। बैठा, बैठा। देखो दाई ददा हो। बैठना, देखो दाई ददा करा। ए लइका मन कतका। चला बैठा। ए दे निकल गए यहाँ से। हाँ, स्कूल वाले हमारे छोटे छोटे दीदी भैया मन ला देखो, तैयार हे पूरा स्कूल जाए बर। ये कार्ड है, फोन लगा। ए हमर पंडवानी कार्ड है संगवारी हो। आज मैं थोड़ा अजीब से दिखत हूँ। काबर के कान वान के नहीं पहने हूँ और लकर धकर नहाए हूँ। आज तो 2 बजे उठ गए रहे हूँ, पता नहीं नींद खुल गई। तहान अम्मा ल पूछो के बजे है कहिके, 2 बजे है कहिस ना, फिर सूत गए तहान चीत खाए। अरे वो इखर ताश खेले चलत हे दे। हाँ, दू ठन आए ना मोर। दो, तीन, दो, देख सकत हो। त आज के हमर ब्लॉग यही तक के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।